ओम गजाननं भूतगण शांताकारं भुजं नमामि संकेत। एक लकड़हारा था, लकड़ी काटने जंगल गए, जंगल में बड़े बड़े कांटा गड़ गए। ओम चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, मासे मास, मासे मास, बॉयलर के मास, बधिया के मास, बोकरा के मास, कुकुर के मास। का मासे मास लगा हे? बॉयलर के मास, कुकुर के मास कहिके? अरे सब मन बोलथे महाराज पटेल। का बोलथे? महाराज मन का कथे? का कथे? चैत्र पक्ष मास, हाँ। शुक्ल पक्ष मास। नहीं मिलिस तहन मासे मास का। त कते वाले? अरे संस्कृत में सकोचार मंत्र पढ़ना जी। संस्कृत वाले? त जी। त ऐसा बोले करो ना। त वइसने बोलत हों यार। त थोड़ा समझना चाहिए ना। संस्कृत वाले बेटा। हाँ काका। संस्कृत वाले बेटी। हाँ काका। ओम संस्कृत मंत्र उच्चारण पुंडरीकाक्षम शांताकारम भुजम समर्पयामि। ओम समर्पयामि। शांताकारम भुजम समर्पयामि। ओम सिमरकांदा, डांग कांदा है, बड़े बड़े कोचई कांदा, यहाँ बड़ जिमी का। ए, ए, जिमी कांदा, कोचई कांदा लगा यार ते यार। अरे सब महाराज मन बोलथे यार। का बोलथे? महाराज मन का कथे संस्कृत में? का कथे? ओम समर्पयामि। हाँ। ओम समर्पयामि। हाँ, हाँ। लेकिन कई झन टुरी जात मन समझे नहीं। नहीं समझे ना यार। टार दई हमर का पूजा कराएन वो। महाराज ह समर्पयामि, समर्पयामि कहा दई। हाँ। हम तो दुबी में पानी भला सीतन, हम तो जाना नहीं रोगहा। का होथे का नहीं? हाँ। ते मोला हिंदी में बतात हों, महाराज मन संस्कृत में समर्पयामि कथे, तेकर हिंदी में होथे, ये भगवान में सेमर कांदा चघाओ, गौरी गणेश में डांग कांदा चघाओ, अउ जिकर घा कांदा नहीं हे, ओमन बड़े बड़े जिमी कांदा। ऐसे रे बाबू, ठीक है, चलो, हाल डालना है, रेडी तैयार। ओम गजाननं भूतगण शांत स्वाहा। डाल, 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 डाल। काय का? कहाँ डाले? ते त आघू म आ गेस काका। त मैं तोर चंदा हों त का? ते कोतवाल काका अस गा। का चंदा के मेसा हे? हैं? रोगहा गातर के टुरी ल प्यार करता, हाल ला मोर में डारथा, त सरम लागथे रोगहा। मंदिर में जानबूझ के मोरे संग शादी कर डरे रे। आज ले मैं तोर कका नो हों, मैं ही तोर बाई हों। टार हमर गाँव बड़का मन बइठे, मुंह ला ढांकन दे दई। ए, सुनो ना जी। हाँ। मेरी मम्मी बता रही थी। हाँ। तुमको बड़ा वाला गाड़ी में आए करके। हाँ। कौन सी गाड़ी? तूफान। ओ my God, बड़ा वाला गाड़ी। हाँ। सुनो ना जी, मेरी सहेली लोग एकदम जिद कर रही थी। हाँ। दीदी जीजा को रोकना, कल भर रोकना करके। जाबो। अब्बड़ जिद करत रहिस मोर सहेली मन, दीदी जीजा ल देखबो कतिक लंबू फंबू हे कहिके। जाबो। प्लीज रुक जन कल भर। काम हे ना। ओ, लेवाक लेगे मरत हों नहीं का? ए, सुन ना। हाँ। अ ते मोर लेवाक लेगबे। हाँ। हो सके मैं तोर बाई बन के तुंहर गांव चली देंव। हाँ। अउ ते लोग लइका के आशा करबे त। अउ रोगहा, ते टूरा जात के हम हाल डारता, टूरी जात के हम डारे भाई, अइसे हाल। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। बोल दुर्गा मैया की। अइसे। पाँव परत कका। खुशी रह बेटी चंदा। ए चंदा। का होगे कका? तोर लव मैरिज सफल होगे बेटी। सफल होगे कका। आज ले रोगहा दमांद ल तो चलाना हे। हाँ गा। दमांद रहा, लंबू रहा, फंबू रहा बेटी। हाँ कका। दमांद ल चला लेबे। हाँ गा। दमांद चले नहीं सकी बेटी। हाँ कका। बड़े बड़े चक्का लगा। ए, ले, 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 चला, चलाबे, चलाबे। पाँव परत हों कका। का पाँव परथस यार, हाथ मिलाने यार। हैप्पी बधाई हो, मुबारक हो शादी। हाँ गा। जवान मइनसे। हाँ गा। साल भर में सात झन गुड्डू गुड्डू। ओती झन लइका ल मैं कइसे करहूँ कका? काबर रे? मैं गरीब आदमी हों गा। हत रे रोगहा घुरघुरा। अतिक लंबू दिखत हे, मैं गरीब हूँ कका कथे ले। अतिक बड़ बाढ़ गे का लोग लइका गरीब लागे रोगहा। कइसे गा? ए त अतकी बड़ कुकरी के पुरता नहीं हे रे। त कइसे ता? अतकी बड़ कुकरी बिचारी हा 18 ठन पिला ल देथे ले बता। नहीं, बिचारी ची ची, कोको, ची ची, कोको। ते तो चिरई चिरगुन बना देस कका। अरे सही बात ल कहे दमांद। हव गा। पशु पक्षी के 15 ठन नहीं, 16 ठन पिला हो जाही। हव गा। लेकिन मनुष्य के एक से दो, तीसरा नहीं होय। हव कका। इही ला कहे गे कि छोटा परिवार, सुखी परिवार। हम दो, हमारे दो, और हम भी खुश, हमारे परिवार खुश कका। ये दे बेटा, आज ले हमर मासूम कसक दमांद बन गे। हव गा। ये घर के देख रेख करना हे, ये भुइयां के श्रृंगार करना हे, हव गा। और धरती के श्रृंगार करना हे। हव कका। त ते घर ला संभाल, मैं पतली गली से खसकथों। हव गा। ले चल ठीक।